नमस्कार मु पुष्पलता मुदुली ग्राम माधपुर आज ओडिसीटीए गाइबाकू जाऊँगी कि कहिबी मिताणी मो गाली नीराको कि कहिबी मिताणी मो गाली नीराको बाटरे भेटिली श्याम गो बाटरे भेटिली श्याम चित चोराको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको दिने मुगली जमुना भेटिली कालिया सोना दिने मुगली जमुना भेटिली कालिया सोना कि कले बंशी बदन गो कि कले बदन लाज दुराको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको माई माई डाकुथिला पण त धरी टाणिला माई माई डाकुथिला पण त धरी टाणिला करज बढाई देला गो करज बढाई देला मोर उराको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको जशोदानन्द दुलाल मो संगे कले जंजाळ जशोदानन्द दुलाल मो संगे कले जंजाळ न स्फुरिला वाक्य मोर गो न स्फुरिला वाक्य मोर हेली स्थिरको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको राम कृष्ण भाषे गीते श्री कृष्ण चरणागते राम कृष्ण भाषे गीते श्री कृष्ण चरणागते मिछे कहुथिले केते गो मिछे कहुथिले केते नट चोराको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको बाटरे भेटिली श्याम गो बाटरे भेटिली श्याम चित चोराको गली नीराको कि कहिबी मिताणी मो गली नीराको। नमस्कार। मो भिडियोटी जदि आपण मानक भल लगी थाए
ଆପଣମାନେ ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ, ସେୟାର କରିବେ। ଆପଣମାନେ ଆଗକୁ ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବେ। ମୁଁ ରହିଲି।